ए जी मुंबई में फिल्म तैयार हो गईल। ए जी मुंबई में फिल्म तैयार हो गईल। अब के लइका लइकी दोनों फैशनदार हो गईल। अब के लइका लइकी दोनों फैशनदार हो गईल। ए जी पापा के खोजल काबर बेकार हो गईल। ए जी पापा के खोजल काबर बेकार हो गईल। अब अपने से खोज के रिवाज हो गईल। अब अपने से खोज के रिवाज हो गईल। ए जी मुंबई में फिल्म तैयार हो गईल। ए जी मुंबई में फिल्म तैयार हो गईल। अब के लइका लइकी दोनों फैशनदार हो गईल। अब के लइका लइकी दोनों फैशनदार हो गईल। ए जी चाचा के खोजल काबर बेकार हो गईल। ए जी चाचा के खोजल काबर बेकार हो गईल। अब अपने से खोज के रिवाज हो गईल। अब अपने से खोज के रिवाज हो गईल। ए जी मुंबई में फिल्म तैयार हो गईल। ए जी मुंबई में फिल्म तैयार हो गईल। अब के लइका लइकी दोनों फैशनदार हो गईल। अब के लइका लइकी दोनों फैशनदार हो गईल। ए जी भैया के खोजल काबर बेकार हो गईल। ए जी भैया के खोजल काबर बेकार हो गईल। अब अपने से खोज के रिवाज हो गईल। अब अपने से खोज के रिवाज हो गईल। ए जी मुंबई में फिल्म तैयार हो गईल। अब के लइका लइकी दोनों फैशनदार हो गईल। अब के लइका लइकी दोनों फैशनदार